हर हर महादेव। मैया भवानी की जय, गौरी पुत्र गणेश की जय, शिव शंकर भोलेनाथ की जय। तब प्रेम से बोली गुरु बहिना गुरु भाई सब, शिव शंकर भोलेनाथ की जय। तो आज जो हम कथा लेकर आयल बानी बहुत ही दुखद कथा बा, जेके आप लोग लास्ट अंतिम तक सुन के बताएं कि हमार कथा आप लोगन के कैसन लागल हवे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम। साथ ही साथ आप लोग अगर हमार कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब करम, ज्यादा से ज्यादा शेयर करम गुरु भाई सब। अगर आप लोगन के जो कहल जाला थोड़ा सा भी कहीं हमसे भूल चूक हो जात होके तो गलती के हमके क्षमा करम, और हमके चैनल में आगे यानी कि हमरे जीवन में आगे बढ़े खातिर सहायता करम। ए गुरु भाई गुरु बहिना सब, आप लोगन के हम प्रणाम करतनी, और हमार प्रणाम के आप लोग स्वीकार करम। काहे कि जो कहल जाला एक गरीब के दुनिया सतावेला, जो हम कथा लेकर आयल बानी यही गरीब इंसान के ऊपर बाटे। तो आप लोगन से विनती बाटे कि आप लोगन हमार कथा के ज्यादा से ज्यादा शेयर जरूर करम, और हमार सहायता साथ ही साथ जरूर करम। एक गरीब इंसान रहने दोनों जने पति पत्नी, बहुत वो लोग के ऐसा गरीबी रहल कि बहुत ही ज्यादा खैले पियले से लेके चाहे कैसा कहीं से भी वो लोग के पास पैसा कौड़ी कुछ ना रहे। हर समय मांग के खाए पड़े, हर समय कहीं ना कैसे जुगाड़ करके खाए पड़े कि भाई हमके आज हिम्मत मिल जात, कहीं हिम्मत मिल जा। कहीं एक गांव घूमे लोग तो खाए भर के जुटे, कहीं एक दिन सारा दिन घूमे लोग तो कहीं एक बेर खाए के मिले। यही तरह से जिंदगी पार घाट चलत रहल। लेकिन भगवान के कृपा दोनों जने के औलाद भईने, यानी कि दो जौन किसान रहल लोग, दूगो उनकर औलाद भईने, एगो बेटा और एगो बेटी। एगो बेटा और एगो बेटी भइल बाने। ओकरे बाद से का भइल बाटे कि जो किसान के मेहरारू रहली उमर गइल बाड़ी, बेचारी की अचानक तबीयत खराब हो गई। और गरीब इंसान के पास आप लोग जानते बानी कि कहीं से भी कहीं इलाज करे के चाहे कहीं से कुछ 1 रुपया भी ना मिलेला जब गरीब इंसान रहने रोड पे। वही तरह बेचारी के जब मौत हो गई बाटे तो उनका जो किसान पति रहने थोड़ा मोड़ा खेती उती क के केहू से ले के कबो कबो करा दे। जो गरीब इंसान रहने वो बेचारा का कहने अपने मेहरारू के वैसे ही छुच्छे हाथे गईने उनके आगी जला देने, और 5 गो पंडित खियावे के उनकर तनको जो कहल जाला पैसा ना रहल, तौनो बेचारा अपने बाल बच्चन से कहने कि जा अपने माई के काम क्रिया के लिए थोड़ा पैसा जुटाला, भोजन जुटाला कि थोड़ा सा पंडित खा लेते तो शुभ हो जात। उनका लइके गइल बाने वैसे ही जुटौले बाने, बेचारा 5 गो पंडित कैसो खिया देले बाने। अब का भइल बाटे किन्हू के एक समय धीरे धीरे अपने बाल बच्चन के साथ बीते लगल बा। 2 साल 4 साल बीतल, फिर बेचारा इहो गरीब इंसान की अचानक से बीमारी हो गई। अचानक से बीमारी हो गई बाटे। अभी हो ऐसने समय पे बाने कि अपने बाल बच्चन के शादी ब्याह नहीं कैले। अब सोचे तने कि का करी, अब सोचे तने कि का करी, तो जल्दी जल्दी में अपने लड़की के शादी करे खातिर तैयार भइल बाने कि चल अपने लड़की के शादी कैसे कह दी, गरीबे ही घरे करी, लेकिन शादी तो कह दे। है बेटा है कैसे उनका शादी हो जाई, केहू शादी करवा दी, केहू इनसे ई रही कि शादी अपन बहन के हो जाई तो भाई के शादी होइए जाई। अगर हम ना रहम तब वो जो हमार बेटी बाटे भाई के अपने पास रखिए और शादी करवा ही दिए। अब यही तरह से बेचारा सोच के अपने बेटी के शादी के लिए तैयार भइल बाने, और एक गाँव में वो गाँव में घूमत आने 2-4 रुपया कहीं से जुटौले रहने वही दहेज में देवे खातिर। एक जने बाने वो गांव के उहे कहतने कि तोहरे लड़की के लिए बहुत सुंदर घर बा, बहुत सुंदर घर बा, हम घर बतावतनी, जाके तू हुए अपने बेटी के शादी करिया, दूसरे जगह ना करिया, दान दहेज में देखो बातचीत हो गई बाटे तो उतने तू दे दिया जितना हम कहतनी, और जन सिकड़ी माला जो भी होई ये सब तू बाद में जुटा उठा के अपने जीवन में दे दिया। कहने ठीक बा। अपने बेटी के शादी तैयारी क देले बाने, और अपने दामाद से हाथ जोड़ के कहतने कि बेटा हमरे लगी
अभी ते सिकड़ी देवे खातिर पैसा नहीं खे, लेकिन हम कोशिश करम बाप बेटा दोनों जने मिल के दिन रात एक करके पैसा जुटा के और राउर सिकड़ी हम जरूर देम, लेकिन हमरे बेटी के एकरे लिए कबो तकलीफ न देम। बेचारा सोचत तने या रोवत तने यार अपने दामाद से कहत तने, लेकिन एक कलयुग के समय गुरु बहिना गुरु भाई सब कहाँ वैसन दामाद बाने। सब केहू के पैसवे दिखाई देवेला, सब केहू के नोटवे दिखाई देवेला, लेकिन का भइल बाटे कि विदाई भइल बा, अपने घरे गइल बाड़ी उनकर बेटी, आराम से 1 दिन 2 दिन रखले बा लोग, अब फिर वही तरह व्यवहार करे लगल बा लोग। वही सिकड़ी खाती कि तुहार बाप कहले रहने में सिकड़ी देवे के, तुहार बाप हे त कहले रहने में, मतलब अब खूब उल्टा सीधा कहता लोग, उनके मारता लोग, पीटता लोग। वो बेचारी सोचत तली कि हमार बाप कहाँ से यहाँ लाके शादी कर देने, लेकिन फिर सोचे कि हमन के गरीब इंसान कैसो दूर पे जुटा के हमार शादी भी कैले बाने, लेकिन ये लोग तो ऐसा मिलल बा कि मारता लोग, हमके गरियावता लोग। लेकिन फिर सोचे कि चलो कोनो बात नहीं खे, दिन भर बेचारी रो ले गाले, शाम सवेरे खाना बनावे खिया में सब काम करे, कैसो उनके खाना कैसे मिले कि जो लास्ट समय में हरिया गोरन के जैसे बचल रहेला, बेचारी वही तरह चाट उठ के रह जा, कभी एक रोटी मिले, आधा रोटी मिले, केहू के जूठा मिल जाता है, लेकिन अपने बाबूजी से कभी ना कहे कि हमके हई तकलीफ भइल बा। अब सोचत अली कि चलो कुंभ के मेला लागल बाटे और ओहे देखल जाना है, चलल जा और अपने बाप के भी हम लेके चलम। माई तैसे ही हमार तरफ ते मर गईली, लेकिन हमार बाप बाने उनके नहवावे हम ले चलम। अब सोचत अली कि कैसे ले चली, 1 रुपया तो नहीं खे। भगवान भोलेनाथ से विनती करत अली कि हे भोलेनाथ कहीं से हमार सहायता कर देती। उनकर बाप बाने दिन रात लगल बाने सिकड़ी माला देवे खातिर अपने दामाद के, अरे बेटी बारी तरसत अली कि हमार बाप चल जीते, एक बार हमरे साथे कुंभ नहा लेते। अब तैयारी कैले बारी आ सोचत तली कि अगर हमके घर से ना कुछ मिली तो हम घर से निकलम आ दिन रात जाके कहीं ना कहीं कुछ मांग के ले आए, उहे पैसा से ले चलम। घर में से निकलल बाड़ी और पैसा जुटावे खातिर ए दुआरी ओ दुआरी भीख मांगे लगल बाड़ी। सब केहू जानता कि उनकर पतो ही है, लेकिन सोचता लोग कि काहे आज भीख मांगे निकलल बाड़ी। ए दुआरी ओ दुआरी भीख मांगले बाड़ी, 2-4 पैसा जुटल बा और घरे आके चुप्पे से बाड़ी बैठल कि हम अपने बाबूजी से कहम कुंभ नहाए के। अब सोचत तली अपने उनका पति आयल बाने आ कह सोचत तली कहीं, लेकिन कौना तरह कहीं वो ना समझ पावत रहले। लेकिन बेचारी डेरात सवेरे ना कहली, शाम के कहली कि सुनी ना हम अपने घरे जाए, हम अपने घरे जाई, अपने भाई और अपने बाप से मिली आए। बहुत दिन हो गए जब से शादी भइल, तब से अभन ले गईनी ना। कहले बाने ऐसा हो जा का करे के बाटे, लेकिन जई हो तो हमार सिकड़ी वाला माला जरूर लेके आई, जन तुहर बाप दहेज के तौर पे कहले रहने। अब का भइल बाटे कि सवेरे भइल, यानी कि सुबह भइल बा, तैयार भइल बाड़ी, तैयार यार होके अपन निकलल बाड़ी घर से। कहत अली कि रउओ चली ना हमके छोड़ी आई। कहत ना मोटरसाइकिल कहले रहने उहो ना देने, तो कम से कम सिकड़िए माला कहले बाने दे दे। अब गुरु बहिना गुरु भाई सब जाने कि बेचारी के बड़ी तकलीफ रहे, लेकिन कुछ ना कहे। अपने घरे निकलल बाड़ी और घरे जाके अपने पापा से कहले बाड़ी कि रउआ कहले रहनी कि सिकड़ी देवे के, देखी ना कि ऐसा ऐसा बात बाटे हमरे घर से। उनका बाप कहता ने हाँ पैसा जुटाओ, हम जुटाव तनी, तू चिंता न करे बेटी, तो के मारे ने नहीं न, तो के गाली ना न देवे न, कहतली ना कुछ ना कहने, बहुत सबके हम मानेला। लेकिन हमके कह के भेजले वालो कि सिकड़ी के माला तू लेके आई। फिर कहले बाड़ी कि रहे दबाव जी, जौन बात हो गल बा, चलो ऐसा बाती बाटे कि कुंभ नहा आवल जा। तो कहता ने कि बेटा जौन कुंभ नहाए जाए उहे पैसा हम धैले रहो, तो उतना पैसा जुटा ले, तो कम से कम ई रही ने कि तुहरे माला खातिर कुछ पैसा जुट जाई। तो कहतली ना
चलल जाए। अपने बाबूजी के तैयार कैले बाड़ी, भाई के लेके साथे निकलल बाड़ी कुंभ नहाए। नहा के उन्ने से आवत अली, अइले के बाद से घरे 1-2 दिन रहल बाड़ी अपने परिवार के साथे, आ फिर अपने ससुरा वापस निकलल बाड़ी। अब जानी गुरु बहिना गुरु भाई सब की का भइल बाटे कि अपने घरे गइल बाड़ी, या घरे गइला के बाद से उनकर पति जैसे उनके देखले बाने ते कहतने कि काहे तो के कहले रहनी है न सिकड़ी के माला ले आवे के, तोर बाप कहले रहने हमें, लगने उल्टा सीधा कहे। अब बाल पकड़ के आ खूब उनके घसीटत हुए सारा घर में ले जाके दुआरे पे एकदम खड़ा कर देले बाने। कहतने कि चल घर में से निकल, आज निकलिए जो एकदम आज नहीं खे आयल थे, इतना दिन के दिन हो गए आ तुहर बाप दे नहीं खा पौले। अभी बेचारी खूब रोवत तली, समझावे के कोशिश करत तली कि हमार बाप गरीब बाने, कहाँ से दी हैं, कहाँ से का करिए, कैसे शादी ब्याह कर देना उतने बहुत बाटे। अब ऊ काहे दामाद माने वाला लइका, अब वहाँ से कहतने ना आज चाहे तो चाहबे करी। अपने मेहरारू के कहतने आज उनका सास ओइप का कह देले बाड़ी कि दोनों अखिए निकाल ल ना, का तू इनकर बात सुनत ल। दुगो रड ले आके धीरे से मंगले बाने, आ फट दे एक चट थप्पड़ मार के मरला के बाद से दोनों अखिया फोड़ देले बाने। अब बेचारी अचानक से कहतली कि हमरे अखिया से काहे दिखाई नहीं खेदेत, दोनों आँखी पे हाथ रख के रोए लगल बाड़ी, या कहतली लागत ई लोग हमारा अखिया फोड़ देले बा लोग। अब का भइल बा बेचारी ओही तरह बेचारी अब आंख पकड़ के घर में से धीरे धीरे दुआरी पर से हटल बाड़ी। आई लोग बहरे निकाल देले बालो आ छोड़ देले बालो कि जहाँ मन तहाँ ते जो। दोनों आँख पकड़ के बेचारी रोवत आली आ रोवत बिलखत निकलल बाड़ी घर में से। आ निकलत हुए एक जगह जाके अब रहे लगल बाली। उ सबसे पूछे कि कहाँ हम आइल बानी, तो जे जहाँ रहे तहाँ बतावे सबके हूँ। अब कहाँ पहुँचल बाड़ी, वही कुंभ के मेला में पहुँच गल बाड़ी। धीरे धीरे कैसा आँख तो भाई रहबे ना कइल, लेकिन धीरे धीरे वहाँ पहुँचल बाड़ी। अब पहुँचला के बाद से वहाँ एक ठो मंदिर मिलल बा, जे पे घंटी बाजता तो समझतली कि लागता मंदिर ये हवे। वहाँ पहुँचल बाड़ी। पहुँचला के बाद से वहाँ सोचतली कि अब का करी, तो वहाँ बैठल बाड़ी। अब सबसे भीख मांगे कि हमके 1-2 रुपया दे दी, खाए पिए के सामान दे दी, कुछ हमार आँख ही नहीं के, हम आँख से अंधा बानी, कुछ पैसा जुटा लेम तखिया बनवा लेम दिखाई दी। अब बेचारी आँख पकड़ के बैठल बाड़ी रोवत अली। अब घरे जा भी तो कैसे जा, अब घरे जा तो कैसे जा। फिर दूसरा साल जैसे कुंभ के मेला में पहुंचल रहली, तो वही सलिया अब का भइल कि कुछ दिन के बाद उनका भाई फिर वापस आयल बाने सामान उमान बेचे कि चलो कुछ बेच दे तो कुछ पैसा मिली था हम अपने बहिन के जो दहेज में पैसा और जौन सिकड़ी देवे के बात भरल दे दे। अब उनका भाई बेचे गइल बाने सामान, और वही मंदिर के लगे ठेला लगा के अपन खड़ा भइल बाने बेचे खातिर तैयार होता ने, तैयारी करत रहने दुकान के। तब तक देखा तने कि अपने बहिन जैसा एगो मेहरारू यहाँ बैठल बाड़ी। कहतली ओ कि अरे तुहार आवाजवा लागता हमरे बाबू जैसन, तू कहतने तू हमार दीदी है का, कि तू हमार दीदी ना, हमार दीदी तो दोनों आँख से देखे ली, लेकिन चेहरा लागता तू है ये जैसन रहली है। लेकिन वो अपने घरे बड़ा सुखी से बाड़ी, कहेली बड़ा बढ़िया हम घरे बानी, बहुत सुखी से बानी, सब केहू हमके मानेला, सब केहू हमसे बातचीत करेला, खाना उना ना बनवावेला लो, काम उम ना करवावेला लो, नौकर चाकर बाने हमरे घर, सब केहू अच्छा से बाटे। तो कहतली कि लागता तू हमार बाबूए हवा तू। अब मन में सोचतली कि कैसे का कही। 1 दिन भइल, 2 दिन भइल, तीसरा दिन बेचारा फिर से सोचे कि लागता ही हमार दीदी है, इनका आँख नहीं खे। तो गइल बाने अपने दीदी के घरे देखे और पूछतने कि हमार दीदी
कहाँ गईली, दीदी ना दिखाई दे तली, पानी उनी पियौले बा लोग। अब पानी उनी पिया के कहता लोग कि जा अब कैसे मिले आइल बाड़। तो कहता लोग कि ई कहले बानी उनकर भाई कि हम अपने दीदी से मिले आइल बानी, हमार दीदी के बुलाई सब। कहता लोग कि कहाँ तुहार दीदी बाड़ी, तुहार दीदी घर में से निकल गई बाड़ी, का दिन कहाँ गईली, झगड़ा कैली निकल गईली। अब झूठ बोल देवल लोग। अब उनके विश्वास ना भइल, जहाँ ठेला लगावत रहने उहमे गईने लगने अपने दीदी के पैर पकड़ के रोवे के दीदी ला तू ही हमार दीदी हो, तुहार नाम है, बतावे लगने सब कुछ। तू लगली पकड़ के रोए अपने बाबू के, कहे कि आज तू इतना दिन के बाद भेटैला हवा, लेकिन हम तो से कहल ना चाहत रहनी, अपन तकलीफ बतावल ना चाहत रहनी। तो कहत तने का कि तू हमसे काहे ना कहलू कि तोहरे साथे ई के कइल हवे। तो कहतली कि अरे केहू ना कइल हवे, हम आवत रहनी रास्ता में गिर गईनी है, अखिया दोनों फूट गइल बाटे, दिखाई ना देवेला, कोनो बात नहीं खेस, हम घरे नहीं खी जात। तो कहत ना हम तो के घरे ले चलम, चलो तू घरे तो के ले चलतनी। लेके गइल बाने अपने घरे, फिर अपने घर से तैयार करके लेके गइल बाने अपने दीदी के ससुरा छोड़े। तो कहत लोग ना ये अंधी के कहाँ लेके अइला हवा, लेके जा। आज जैसे तू हम लोग सिकड़ी माला दहेज के बात भला सब तू हम लोग देव, तबे तुहार दीदी के राख। कहले बाने कि अच्छा जब ई बात बाटे ते अपने बहनोई के घर में से बोलौले बाने नाम रख के कि बहरे आव। जब आइल बाने एक थप्पड़ मारले बाने, मार के कहले बाने कि बोला तो तुहार अखिया हमें निकाल ली, बोला तुहार अखिया निकाल ली, तब पता चली कि कैसन दर्द होला, तकलीफ होला। तो उनका दीदी कहतली कि ना नहीं रहे द भैया, न निकलिए जाए द। अब दोनों जने कहता लोग कि ठीक बा, जब हमरे बहन के तू ना रखबा न रख, लेकिन तो के हम अंधा के अंधा बनाएम और गरीब के गरीब बनाएम। भगवान भोलेनाथ से विनती कैले बाने और वही दरिये उ एकदम जैसे शादी भइल एकदम उनका घर अपने आप गिरे लगल, सब कुछ ढई हो गइल, गरीब हो गई और उनकर आंख दोनों अपने आप वहाँ बंद हो गई, दिखाई ना दे। कहे कि अब हम का करी, लगने अपने जो सार रहने उनसे कहे, अपने मेहरारू के हाथ पकड़ के कहतने कि सुनो ना कि अपने भाई से कह कि ऐसा गलती ना करें, जन हमसे हो गल बाटे वैसा ना होके। कहले बाड़ी कि अब हम का करी, हमके तो कुछ दिखाई देते नहीं के का करत तने का ना, जब रउआ के दिखाई देते रउए बताई। कहतने कि ना हमो को कुछ दिखाई नहीं के देत, तू बतावो। तो उनका भाई कहले वाने ऐसा बात बाटे कि अपने गलती के तू क्षमा मांगबा तबे तो आके हम ठीक कर। कहले बाने अरे हम अपने गलती के क्षमा मांगा तनी, अपने पूरे परिवार के तरफ से क्षमा मांगा तनी। कुंभ के मेला में लेके गइल बाने वही मंदिर के शंकर भगवान के स्थाने और कहतने कि हमें मुड़ी पटक के ई कह के जौन हमसे भूल चूक भइल क्षमा करा भगवान, और अपने मेहरारू के तू साथे साथे रखबा, हमरे दीदी के अच्छा से रखबा, कबो ऐसा भूल ना करबा। अब दोनों जने मुड़ी पटकल लोग क्षमा मांगा लोग, उनकर भगवान जी आँख देले बाने और जैसे आँख देले बाने अपने मेहरारू से क्षमा मांगले बाने और खुशी खुशी अपने घरे लेके आइल बाने। देखता ना घरे आके सब कुछ बदल गइल बा। तेज से कहल जाला जैसे शिव शंकर भोलेनाथ के दया वो गरीब पे भइल बा, वही तरह कथा कहे वाला सुने वाला सब पर होखे। तो गुरु बहिना गुरु भाई सब, अगर हमार कथा आप लोगन के पसंद आइल होखे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करो।